नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा आज के यूट्यूब के ट्रेंडिंग सेक्शन में देखे के। जी हाँ, आज हमनी देखम कि यूट्यूब के ट्रेंडिंग सेक्शन में भोजपुरी इंडस्ट्री के का हाल चाल बा, कौन कौन स्टार धमाल मचा रहल बाड़े ई ट्रेंडिंग सेक्शन में। त चला तानी अब ट्रेंडिंग में और देखल जाओ कि का होखता ट्रेंडिंग में। सबसे पहले हमनी मेन ट्रेंडिंग में चेक करम। त आ गइल बानी मेन ट्रेंडिंग में। नीचे स्क्रॉल कर रहल बानी जा रहल बा अभी तक केहू भोजपुरी के ना दिखल बा। में भोजपुरी के केहू ना बा। जी हाँ, अभी तक आप लोग जैसे देखने कि मेन ट्रेंडिंग पेज में भोजपुरी इंडस्ट्री के केहू ना बा। अब चलब हमनी म्यूजिक सेक्शन में। जी हाँ, म्यूजिक सेक्शन में चल के देखल जाओ कि का हो रहल बा में भोजपुरी के कुछ बा कि ना। नीचे आओ तानी तो सबसे पहले अपन हिट मशीन खेसारी लाल यादव जी नजर आ गए बड़े, जो कि अपन गाना बंदर डालेगा अंदर के थ्रू ट्रेंडिंग के म्यूजिक सेक्शन में बड़े। ब्लू बीट भोजपुरी से रिलीज भइल बा 3 दिन पहले वीडियो सॉन्ग। आगे चला तानी हमनी तो आगे जोन वीडियो बा प्रमोद प्रेमी यादव जी के होली गाना बा, जो कि सारे गामा हम भोजपुरी पर रिलीज भई रहे। जो ना गाना के नाम बा बैठल बिया पगली। आप लोग भी जाके सुन सकत तानी। सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर फुल वीडियो सॉन्ग होली के ही बा। आगे चला तानी तो आगे बड़े अपन रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी, जिनकर होली के ही वीडियो गाना रंग मरचाई लेखा लागे यूट्यूब के ट्रेंडिंग पेज के म्यूजिक सेक्शन में बा। वे म्यूजिक से रिलीज भई रहे रितेश पांडे और डिम्पल सिंह जी रली। आगे अब कोनो भी वीडियो ना बा। तो ये 3 गो स्टार बाड़े, खेसारी लाल यादव जी, प्रमोद प्रेमी और रितेश पांडे, तीनों धमाल मचा रहल बाड़े। तो ये आप लोगन के दिखावे के रहे। अगर आप लोगन के खबर पसंद आए बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हमेशा भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल खबर आप लोगन खातिर लेके आते रहम। जय भोजपुरी, प्रणाम।